मर्द रुका ना काहे भागत रहो। तब का करी यहाँ का करी बोली से ना होई। बिहार छोड़ देवे के पड़ी ना तो ऐसा हम बिहार छोड़वा दे। हम उ सब पत्रकार ना हई ठीक बनू कि अश्लीलता लोग गाय ओकर लगे माइक वही में चली तमाम देखो जितना भी हई झोरी छाप माने सिंगर लोग के बताए तनी तो 500 रुपए लेके जाता रहो लोग इन स्टूडियो में देखे आ ढोली चोली साया बिहार के जौन की बेटी बहन के ऊपर गाना गावता रहो लोग। ए तो गाना चढ़ल सुबह सुबह तो काम धंधा करे आ गइल बानी। काम धंधा करे गाना होके चाहिए। अब देखियो सही बजाई के चाहिए मैंने ऐसा नहीं बजाए रहुआ राउर नाम कितना बढ़िया बा महाभारत को अर्जुन से मिलता जुलता राउर नाम बा और वही समाज में गाना कोई देखी तो निकाल में का बताएं तनी गाना तो बहुत हेवी बा वैसा गाना चलता आजकल। तो मैंने निमन गाना कहाँ क्यों पूछता मैंने जोन चली तब ना कहे हाँ जोन चलता तौने ना कहीं रउआ लोग समाज के बदनाम जोन करी लोगिन भोजपुरी अब समझी कि खराब हो गइल बा साहब। खाली बेटी बहन के ऊपर गाना गावत तनी लोगिन खाली चोरी के बनी गाना। यादव जी के बेटा 3 साल से ई का लेता देता वाला काम करता है लोग मैंने दोसर ना गावे आवेला दोसर बढ़िया बढ़िया गाना गावल जाता क्यों सुनते नहीं क्या कौन बढ़िया गाना नगर से कफने आई बेतिया से बांस हो अंतिम दर्शन कई के छुट्टी हमर साथ हो जाता रूत जाए जान जनी तू हुई हा चीता जरी मलाही बाजार में देखे चली आई। ई जोन गानवा हेबरा कोइला नहीं है कि जादव जी के बेटा का तुम हेतरा दिन से यादव जी के बेटा 3 साल से गानिया झापर इतना रोल पूरा जादव लोग भीरल काहे बा ताने कुछो कहता केहू कुछो कहता रोवा देखी ना ताने जा कितना बढ़िया गाना गावतिया हमर भातरा के दोनों ठोकता तेहू कोनो लइका होखा वो बदनाम करे पर लागल बिया। हां अब देखी ओकर गाना वो गावे के चाही मने। अच्छा हां अब अपने जोन गानवा कइले बनी फ्रेश बा गांव के लोग सुनी ना गांव के लोग धक्का मार के रोले गाना मत गाई लोग समाज के एकदम रोले माने समझी के अश्लीलता से एकदम भर दला बनी लोग महाराज। हम बहुत अच्छा चलता ये सब गाना चलता एगो गाना ना 200 गो गाना सुन लेबई तार हमरा बुझा तो में से 1-2 गाना निमन बा बाकी सारा का सारा जोन बनू एकदम फुलकड़िया रहा जोन चली हुए गावल जाई। हमर बुरे लोग चाहता लोग के भले चाहे नी अब ओकर बुरे चाहता लोग के भले चाहते गाना सुन बड़ा उ गाना चलता है मार्केट में धाधु चलता माने जोन चली तो बेटी बहन के सुना दिया ई उहे बरे चलते बा पैसा खर्चा कइल जाता बढ़िया बढ़िया गाना गावल जाता केहू पूछते नहीं के आ उहे चोली वाला उठाएगा दिया बा बाबा दादा के समय में कौन गाना चलत रहुए हेबरा नौजवान बनल बड़ोनी बड़का भारी हीरो बनत रहलोनी तो उहे मार्केट में बरे चलता ओकरे बरे मांग बा आ बड़का बड़का सिंगर संग देखी ना जाके गावत रहे तो कैसन गाना गावत रहे का बढ़िया गावत रहे गाना निकले जो गाना सुनला के बाद पूरा जवार के लोग जोन की बा रो देवे केहू जोन की बा हमेशा खुश रहे। अब बताई हईसन हई गाय के लोग जोन बा भागत काहे बड़ा भाई हो ए भागत काहे बड़ा हां तो बोली ना लेट होता हमरा बोली कोनिया हुए मार्केट में चलो लोग गांव से मार के खेत दिलो तारा ना ना ऐसा होई ना सकता गाना कोइबो पूरा काहे मैं को मुंह में हुरले जाता नहीं ऐसा गाना कोइबो माने मुंह में काहे मैं को हुरता नहीं देखो ऐसा गाना कोइबो तो माइक देखो तू बड़ा भाई काहे मैं खेल दे मुंह में चल जाई ना देखी हम हरदम अश्लीलता का विरोध करत आइल बानी। अच्छा ई चंपारण में टाल एक मिनट भाई रुको ना जाए मत रुको ना तोने जगह गाना सुननी हां तोने जाके हम तहारा से आइल बनी कहे ताने जाके हटा अर्जुन यादव आओ में अगर आगे लगा दिया कुकुरमुता जादव अच्छा लागी बहुत हेवी लागी अपना गरिमा के भूली मत अर्जुन जी रहुआ हम कैसे भूल सक कितना बढ़िया गांव से आइला कितना नाम बा रहुआ गांव के ई रहुआ पंचायत के पूरा विरोध में बा अश्लीलता गाना लगावेला शुरुआत में बेचारा गाना गइलक लेकिन ओकरा बाद से समझ में आइल कि ऐसा हमर बिहार बर्बाद होता हमरा बेटी बहन पर कैसन इफेक्ट पड़ता गनवे गावल छोड़ देला अश्लील आ तारा लोग बड़ा मर्दे गा लेता रहो आज जब केहू आवत दीवार पर सिंगर बिहार के बदनाम क के धदबाद मर्दे भागे लगाता ना जाय दे ए सुना रे भाई भागा मत तारा बताओ बड़ा पेट्रोल लगब तारा खोजे में भाग पड़ा तारा गाना का के जब हमरा तने भगबा पूरा चंपारण के छोड़ दी लोग अब बिहार अब आगे बढ़ गइल बा ई पहिलका भाषा मत लिया लोग कि ठेल देम पेल देम रेल देम ई सब गाना ना हो तो उनकर जवाब दे लेकिन ना उनकरा आटा के लोरी इधर में लोग हैं कौनो सुन बिहार से बड़े टुनटुनो जादव खेसारी लाल बिहार से बड़े तू बिहार से तो अपने में माने मोही खाली गुरु है भाई हम उनका चेला है कहां खेसारी लाल खाली गाना कोनो गावत तरह खेसारी लाल के पूरा बिहार तो बिहार पूरा भारत देश के लोग जानता विदेश में उनका प्रोग्राम होला हमर तो बुझा डायरेक्ट रउवा लगावल जे दुआर पे आके गाना बजा के रउवा सुनावल जे बैठा दूंगा रउवा अपना घरवा तर मुड़िया उठा हम अपने बाबूजी के सामने ठीक बा ठीक ए भागत
खाली भागला से होला सिंगर बनत रहत लोगी। आ जब गांव में अइला पर जब गांव में केहू आवत त लागत लोग सरे में भागे हैं अश्लील गाना कहबे लगी तहनी अब तहनी पे एफआईआर होके लगे भागत का बड़ा मर्दे रुका ना ए बोली ना तो भागत भाग का जाता है। एगो गानो गावत रहा लागत रहा भागा रे लाई पर लागत रहा लाई होके त भागा लागत सुबह से झूठो कर घर ले बनी मार हम घर ले बनी हम घर ले बनी तहनी घेराए वाला काम करता लोग घेराए वाला एगो हम घर तनी पूरा जौन है अश्लील बचावे वाला लइका बड़ा सन खोजे तारा से तारा लोग के नाम के लिस्ट बना के नाम के लिस्ट बना के खोजे तारा से तारा लखन लोग इन सिंगर के यहाँ कहाँ बड़ा लोग के पोजत तनी के ले जा गाना हमार बात सुनी बताओ हमार बात ध्यान से सुनी खूब ध्यान से सुनत तनी हम कौन सिंह बाड़े चाहे केहू भाभी बा बड़ा बड़ा सिंगर बाड़े लो सब लोग को कह दी कि अपना महतारी के कसम खास लो जो अश्लीलता गाना मत गावस लो हमनियों के कसम खाता इन सरस्वती माता के अश्लीलता गाना एगो दिशा निर्देश देवेला कि समाज बढ़िया तरीका से चलो बढ़िया से रहो लेकिन कहीं ना कहीं बड़का जितना सिंगर बड़ा सोन अपने आप के स्टार कहा तारा सो कोनो फिल्म में काम करता कोनो कुछो में काम करता आ जब देखा तारा सके फिल्म तनी सुकी डाउन होता तले लेगो ऐसा ना गाना परोस देता रहा कि पूरा बिहार के लोग वही गाना में 80% जौन की बा शब्द बा वो अश्लील रहता आ ओकरा बाद कहे कि 1 मिनट जब ओकरा बाद जब इनकरा लोग के पास पैसा नहीं के कमा के अपना परिवार चलावता लो जब इनकरा लोग के लागत कि गाना तो तनी सुकी अंग प्रदर्शन कर देले बा तो स्टार हो गई तो हमनियों के तनी से ओहू से ज्यादा कर दी कि ओकनियों से बड़का स्टार हो जाई ई कहतारन भाई कि बड़का खाता नहीं सो जो कोनो गाना कैमरा के तरफ तक के हां सरस्वती ना होगा ना हम सिंगर अर्जुन जादव हां सुनी सब भोजपुरिया समाज के जौन की बा सामने कसम खाता नहीं हम सिंगर अर्जुन यादव हम भोजपुरिया समाज के सामने कसम खाता नहीं सरस्वती माता के जो हम गाना अश्लीलता कहियो जिंदगी में ना गाएम पहले बड़का ना गइयो स तो बड़का गइयो सन तो हमनियो के ओकरा से बढ़िया बढ़िया गाम सो आ जब रौरा खाली स्वागत बा।